राज्य में कालबैशाखीर प्रभाव जारी रही। भारतीय पाणीपाग विभाग ताजा सूचना अनुसार आगामी 4 दिन पर्यंत ओडिशार विभिन्न स्थान में कालबैशाखी जनित वर्षा और घड़घड़ी सह वज्रपात लगी रहिबार संभावना रही। आगामी 24 घंटा पाणीपाग केन्द्र पक्षर राज्यर 8टी जिला को ऑरेंज वार्निंग बा सतर्क सूचना जारी करा जायछि। एही समय मध्य संपृक्त जिलागुड़िक घंटा प्रति 40 ରୁ 50 किलोमीटर बेगर झटका लगिबा भली पवन बहिबा सहित प्रबल वर्षा और बिजुली घड़घड़ी मारिबार आशंका रही। खराब पाग को दृष्टि रखी साधारण लोकंकु सतर्क रहिबाकु प्रशासन पक्षरु परामर्श दिया जायछि। वर्षा एवं वज्रपात समय खोला स्थान को न जाई तुरंत कौनसी सुरक्षित और निरापद स्थान में आश्रय नेबाकु कुहा जायछि। वर्तमान ओडिशा रे कालबैशाखी सक्रिय प्रभाव जोगु पागरे बारंबार परिवर्तन देखा मिलुछि। आसंता किछि दिन पर्यंत एही भली अस्थिर पाग लागि रहिबा सह विभिन्न अंचल रे लगातार वर्षा हेबार पूर्वानुमान करा जायछि। एही अदिनिया झड़ तोफान जोगु राज्य रे अनेक स्थान रे साधारण जीवन यात्रा प्रभावित होई पारे बोली आशंका करा जाउछि। भीषण ग्रीष्म प्रभाव परे एही वर्षा तापमात्रा को बहु मात्रा रे ह्रास करिबारे सहायता करिबो। तेबे अचानक झड़ पवन जोगु गछ उपुड़िबा एवं विद्युत तार छिंटी जाई विद्युत सरबराह बाधा सृष्टि हेबार संभावना रही। कौनसी जरूरीकालीन परिस्थितिर मुकाबिला पाए समस्त जिला प्रशासन को आगुआ प्रस्तुत रहिबाकु निर्देश दिया जायछि। ब्यूरो रिपोर्ट एटीवी ओडिशा लाइव।